अस्सलाम वालेकुम मोअज़्ज़िज़ ख़वातीन हज़रात। सिलसिलो आहे सिंधी फिल्म संसार जंहिंमें असीं अवांजा शाकिर अवांजा बेहद मशकूर त तव्हां असांखे यादि फ़रमायो था ऐं ईअं ई असां सां कुर्ब वंडींदा रहो था। अवांजा मुख़्तलिफ़ पैगाम मुख़्तलिफ़ नियापा फिल्मुनि जे हवाले सां पहुचंदा रहनि था ऐं असांजी बि पंहिंजे पारां इहा विताहिर कोशिशि आहे त जेको असांखे मवाद मिली सघे, जेको कुझु सहेड़े सघूं, उनखे कोशिशि करे अव्हांजे साम्हूं पहुचायूं। हीउ यादि जो सफ़र आहे। हर दफ़े असां ॻाल्हि कंदा आहियूं त यादुनि जा वर्क वरायूं था, हर दफ़े ॻाल्हि कंदा आहियूं त असीं उहे आवाज़ वेलुनि जा अव्हां ताईं पहुचायूं था। जेको प्रिंट मिली सघे थो, कोशिशि कयूं था त उहा जेका मोबाइल जेका मूवेबल मूवमेंट आहे जेका उहा तव्हां ताईं पहुचे ऐं यकीनन उहे सभु लम्हा असांजे साम्हूं अची वञनि था। जॾहिं इहे ख़ूबसूरत सितारा सेल्यूलाइट ते रक़्स कंदा हुया, आवाज़नि जी झिरमिर हूंदी हुई, बसि उहो ज़मानो हुयो। आहे ईअं त वक़्त खे त अॻियां वञिणो ई आहे, पर छो न असीं इहा कोशिशि कयूं त उन्हनि वयल वेलुनि खे, वयल साहतुनि खे, वयल घड़ियुनि खे पाण वटि आणियूं कुझु लम्हनि लाइ, त जीअं असांजो नओं नस्ल ॼाणे सघे त असांजा जेके आर्काइव्स में एॾा मोती दाणा आहिनि, उहे कहिड़ियूं ख़िदमतूं सर अंजाम ॾेई विया। अॼु असां वटि तव्हांजे लाइ जेका फिल्म आहे ख़वातीन हज़रात, उन जो सिरो आहे बादल ऐं बरसाति। ऐं हिन फिल्म ते गुफ़्तगू करण लाइ असां वटि 4 मुअज़्ज़िज़ महिमान स्टेज ते मौजूदु आहिनि। ईअं हूंदो आहे त तारीफ़ करण महिल ॾाढी ॾुखियाई थींदी आहे, छाकाणि त परवरदिगार हर कंहिंखे बेहदि नवाज़ियो आहे ऐं इहो जुमिलो बिल्कुलु ठहे थो त हर नालो पाण ख़ुशबू आहे, पाण पंहिंजो तारीफ़ आहे। असां वटि बादल ऐं बरसाति ते गुफ़्तगू करण लाइ मौजूदु आहिनि साईं वसीम साहिबु, साईं भली कार अव्हांखे। अदा मुमताज़ शेख साहिबु मौजूदु आहिनि असां वटि। साईं तव्हांखे भली कार, बिस्मिल्लाह, भली आयो, जी आयो। साईं शाहिद भुट्टो साहिब जिन मौजूदु आहिनि, शाहिद अखियुनि ते। ऐं नौजवान नस्ल में असां वटि मौजूदु आहे इकरार वहीद। इकरार भली कार तव्हां। इब्तिदा में पेश करणु चाहींदासीं स्क्रोल ऐं फिल्म बादल ऐं बरसाति जो स्क्रोल कुझु हिन रीति आहे। पेशकार इदारो एवर रेडी पिक्चर्स। रिलीज़ थियण जी तारीख़ 7 फरवरी 1975। पेशकार मोहम्मद सुलेमान भुट्टो। फिल्मसाज़ M.A. अब्बासी। शरीक फिल्मसाज़ ग़ुलाम नबी अब्दुल लतीफ़। हिदायतकार A.Q.P. ज़ादो। कहाणी ग़ुलाम मोहम्मद चन्ना। मकालमा निगार इस्माइल बिन वासिफ़। फाइट A.H. पिलोटा। गुलूकार रूना लीला, मोहम्मद यूसुफ, रजब अली, रुबीना बदर, सुरैया, अब्दुल रशीद, अमीना ऐं मास्टर इब्राहिम। शाइर G.M. फ़क़ीर। मौसीकार ग़ुलाम नबी अब्दुल लतीफ़। अदाकार नीमा, वसीम, चिंगारी, अबू बिलावल, रहीम शोरो, गाजन कुरैशी, अब्दुल्ला कबड़ो, रशीद खुमार, किरन, पिलपली, कादू शीदी, कमरानी, गोल्डन याक, सारंग लतीफ़ी, मोहम्मद यूसुफ ख़ान ऐं महती जिलानी। सॼो स्क्रोल अखियुनि जे साम्हूं गुज़री वञे थो ऐं गुज़िरियल कुझु प्रोग्रामनि में असां वटि जेके महिमान आया हुया उन्हनि चयो त तव्हां जॾहिं स्क्रोल पढ़ंदा आहियो त उहे सभु जेके शनासा आहिनि जिन जे साम्हूं इहा परफॉर्मेंस थी आहे, उन्हनि जी अखियुनि में आब तरी ईंदो आहे, छाकाणि त सभु चहिरा साम्हूं अची वेंदा आहिनि जेके पंहिंजो पंहिंजो सफ़र करे अॻियां रवाना थी चुका आहिनि। चाहींदासीं बादल ऐं बरसाति ते गुफ़्तगू जी शुरूआति कयूं अदाकार वसीम खां। साईं, तव्हांजी यादगिरीअ में हिन फिल्म जो कहिड़ो परताव अचे थो? साईं, फिल्म बादल ऐं बरसाति, फिल्म बादल ऐं बरसाति ईअं सम्झ त A.Q. पीरज़ादा साहिबु जी इहा फिल्म शुरू कई त सिलेक्शन जे टाइम ते नाला ज़ाहिर ईंदा आहिनि की कंहिंखे हीरो कजे, कंहिंखे हीरोइन। त इन खां अॻु में मूं फिल्म कई सोरठ जी। उनजो डायरेक्टर हुयो शेख हसन साहिबु जी। पोइ शेख हसन साहिबु कुझु तनाज़ा थी पिया, उन फिल्म छॾे ॾिनी। पीरज़ादा साहिबु आयो। पोइ पीरज़ादा साहिबु अची वियो त उन सां गॾु मूं कमु कयो। इन खां अॻु में मूं पीरज़ादा साहिब सां कमु न कयो। जॾहिं पीरज़ादा साहिबु बादल ऐं बरसाति शुरू कई, उन टाइम ते हुन चयो की मूंखे वसीम खपे। अहिड़े नमूने सां मुंहिंजी हिन में कास्टिंग थी, छाकाणि त इन खां अॻु में पीरज़ादा साहिबु फिल्म ठाही चांडोकी ऐं हिकिड़ी ॿी ख़बर कहिड़ी फिल्म ठाही, बहरहाल चांडोकी मूंखे यादि आहे जी, उहा ठाही त मुश्ताक चंगेज़ी साहिब खे खयो जी। हिन फिल्म में हिन मूंखे खयो त सुठी ॻाल्हि। ऐं अलाह जी महिरबानी सां मूं उनखे मुतमिन कयो, मतिलबु हुनजो डायरेक्टर खे बि मुतमिन करणु हिकिड़ी ॻाल्हि हूंदी आहे। जी ऐं अलाह जी महिरबानी सां शुक्र अलाह जो उहा फिल्म मूं असां कमु कयो ऐं फिल्म उहा बॉक्स ऑफिस ते सुठी ऐं कामयाबु हुई। अदा मुमताज़, तव्हांखे त इहो वारा सिनेमा गोयर त मतिलबु फिल्म यादि आहे? जी हा, मूंखे बिल्कुलु फिल्म यादि आहे। बल्कि फिल्म जा जॾहिं इहे गाना रिकॉर्ड थी रहिया हुआ या इन्हनि जूं तर्ज़ूं थी रहियूं, छाकाणि जो ग़ुलाम नबी अब्दुल लतीफ़ साहिब जन हुआ जी, त उहे जॾहिं फाज़िल वक़्तु हूंदो त स्टूडियोज़ में वेही रेडियो जे या ऑफिस में वेही
त उन जे बारे में ॿुधाईंदा हुआ त हीउ नओं गानो ठाहे रहिया आहियूं हीउ रहिया आहियूं, त उहो बि यादि आहे। वरी इस्माइल बिन वासिफ़ साहब जा जीअं त मकालमा हुआ, उहे असांजे उस्तादनि मां हो, मुंहिंजे वॾे मामे सां उनजी दोस्ती हुई, त उहो बि इन फिल्म जे हवाले सां गुफ़्तगू कंदा हुआ त इहा फिल्म ॿियनि फार्मूला फिल्मुनि खां बिल्कुलु ई मुख़्तलिफ़ आहे। अच्छा, नस्ल जे हवाले सां, रंग जे हवाले सां जेको असांजी दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में मतभेद आहे, उन जे ख़िलाफ़ु हिकिड़ी तमामु ज़बरदस्त बग़ावत आहे। अच्छा। ऐं असां फिल्म ठाहे रहिया आहियूं। ॿियो अबू बुलावल या ॿिया जेके आर्टिस्ट आहिनि, साईं अब्दुल्ला कबड़ो साहब त रेडियो ते असांजो सीनियर, उहो बि ॿुधाईंदो हो त असां बि हिन फिल्म में, पोइ असां जॾहिं इहा फिल्म ॾिठी जी राहत सिनेमा हैदराबाद में, जी, त पोइ ॾाढो मज़ो आयो। उहे समूरा आर्टिस्ट वरी कराची होटल में गॾिबा हुआ। जी। कीअं लॻी तव्हांखे फिल्म? सुठो लॻो जी। तव्हांखे ॾिसी? ऐं ख़ुशी थींदी हुई इन्हनि फ़नकारनि खे पंहिंजे विच में महसूसु कंदे। इहा फिल्म हर लिहाज़ खां सिंधी फिल्मी दुनिया जो हिकिड़ो यादगार वाक़ियो सम्झो, यादगार शइ आहे। स्पेशली इन जा गाना ऐं इन जी मौसीक़ी, डायरेक्शन, इहा ज़बरदस्त फिल्म आहे। असां वटि असांजा मोज़िज़ महिमान मौजूदु आहिनि ऐं शाहिद भुट्टो साहब जिन सां बि गुफ़्तगू करणी आहे। इक़रार वहीद बि आहिनि, पर हिकिड़ो इक़रार असांजे अंदर में आहे, उहो आहे त असां अदाकार वसीम जी अदाकारीअ ते निगाह विझूं। हिकिड़ी क्लिप आहे, अव्हांजी ख़िदमत में पेश कयूं था। निसार पुट। जी बाबा। पुट, हिननि रहण जो बंदोबस्तु कयो वञे, हिननि खे ज़मीनूं आबादी करण लाइ ॾिनियूं वञनि। ऐं हा पुट, हिननि जे तालीम जो पिणु बंदोबस्तु कयो वञे त जीअं ही सिंध जी तहज़ीब ऐं अदब खां वाक़ुफ़ु थियनि। जेको हुकुम बाबा। ढकियां तोखे ॾिसे न दे आऊं न पसां की दियो। छा ही राग आहे? न तानो, ही ॻहियो आहे ऐं असांजे सदा हयात शाइरनि जे सरताज शाह अब्दुल लतीफ़ भिट धणी चयो आहे। इन्हनि जो मतिलबु छा आहे? तानो, ही मोहब्बत जो आवाज़ आहे। प्यार चवे थो त अॼु त तोखे पंहिंजी नक्शनि में ॻारे दुनिया वारनि खे लिकाए छॾियां त तोखे दुनिया वारा न ॾिसनि ऐं मूंखे तूं ई तूं नज़र अची। वाह वाह, कहिड़ी नसीन ऐं मिठी ज़बान आहे सिंधी, जंहिं हर वक़्तु प्यार ऐं सुख जो संगीत पियो मिले। वाह तानो वाह, हाणे त तूं ॾाढी सुठी सली सिंधी थी ॻाल्हाए ऐं ईअं थो लॻे ॼण हिन ज़मीन तोखे ॼाओ निभायो आहे। पंहिंजे प्यारे मस्ताने लाइ? मस्ताने लाइ? हा निसार, मुंहिंजो मस्तानो ॾाढो सो आहे। मां उन सां ॾाढी मोहबत थी करियां। मस्ताना, ओ मस्ताना। ही आहे मुंहिंजो मस्तानो, मुंहिंजो दीवानो। तोखे मूंसां अहिड़ो चर्चो न करणु खपंदो। तूं सॼी बस्ती छॾी हिन वण जे हेठां छो अची वई? इन्ही करे जो ही वण असां ॿिन्हिनि जे प्यार जी निशानी आहे। ऐं हिन वक़्तु जॾहिं मां हिन वण जे हेठां अची रहंदो आहियां, तॾहिं हिन जी थधिड़ी थधिड़ी छांव में केरु ईंदो आहे ऐं मुंहिंजे रूह में समाइजी वेंदो आहे। केरु ईंदो आहे? तोखां सवाइ ॿियो केरु थी सघे थो? ही वण असांजे प्यार जो छप्पर आहे ऐं जंहिं ॾींहुं तूं मूंसां बेवफ़ाई कई त मां हिन वण खे वठी छॾींदुसि। मुंहिंजो निसार, ही वण सदाईं क़ाइमु रहंदो ऐं हिन सां गॾु असांजो प्यार। ऐं तोसां कॾहिं बेवफ़ाई न कंदसि निसार। तानो निसार। शायदि साईं पुछणु त मूंखे वसीम साहब खां घुरिजे त उन्हनि खे पंहिंजो सभु इहो माज़ी कीअं पियो थो लॻे। तव्हां खां पुछूं था, तव्हांजा छा तासुरात आहिनि इहो क्लिप ॾिसण खां पोइ? इहा फिल्म मूं सिनेमा में ॾिठी हुई। जी हा,
कहिड़े सन में मतिलबु इन ई सन में शिकारपुर में? सखर में या शिकारपुर में मूंखे सही यादि कोन्हे, बहरहाल मूं फिल्म ॾिठी हुई। ठीकु आहे। छाकाणि जो मूंखे सिर्फ़ु साईं जेकी ॻाल्हि कई मूंखे उतो उहो रिकॉल थिए थी ॻाल्हि त मूं सिंधी फिल्म में पहिरियों भेरो कंहिं कारे माण्हू ब्लैक माण्हूअ खे ॾिठो, जेको मुंहिंजे लाइ हिकिड़ी अट्रैक्शन हुयो जेको आहे। छो जो घणो करे त जेके अॻु में फिल्मूं ठहियूं फेयर कलर्ड उहो फेयर कलर्ड जेको आहे, घणो करे फिल्मुनि में खणंदा बि ईअं आहिनि। ऐं पाकिस्तान टेलीविज़न ते जॾहिं आयुसि मां त तॾहिं मूंखे ख़बर पई त इहो GM जेको आहे फ़क़ीर, इहो ग़ुलाम मोहम्मद चन्ना साहिबु आहे। मूंखे अॻु में इनजी इहा ॻाल्हि मूं चवणु न पई चाहे, मुंहिंजो तव्हां चयो। ज़बरदस्त ज़बरदस्त। सो हिते ऑडियो थिएटर में ई मथे हुते ॻाल्हि ॿोल थी असांजी, छाकाणि जो मुंहिंजी त साईं सां वाक़फ़ियत न हुई। हुमिरा चन्ना मुंहिंजो गानो ॻाइण आई त फ़िरोज़ साहिब सां उन्हनि जी तमामु घणी हूंदी, फ़िरोज़दीन साहिब सां। पोइ उते इन फिल्म इंडस्ट्री जे हवाले सां काफ़ी उन्हनि ॻाल्हियूं कयूं। सीनियर माण्हू आया ज़ाहिर आहे, ऐं मां बि उन्हनि जो नंढे लाइ खां वठी फिल्मुनि में नालो पढ़ंदो ईंदुसि। ऐं पहिरियों भेरो उन मूंखे इंडिकेट कयो त हीउ ओरिजिनल मुंहिंजो नालो आहे, GM फ़क़ीर जे नाले ते पोइट्री वग़ैरह। त उनजी पोइट्री, हा जी जी, ग़ुलाम मोहम्मद चन्ना साहिबु। सो उन वक़्तु खां पोइ मूंखे उन वक़्तु मूंखे जॾहिं फिल्म ठी मूंखे ज़हन में न हो, पर उहो फिल्म जा गाना मूंखे ख़ासि तौर ते 2 गाना मूंखे घणो जेके आहिनि उहे वणंदा हुया। हिकु रेशमी रूमाल, मुंहिंजा मिठा मूंखे आणे ॾे रेशमी रूमाल, मुंहिंजा मिठा मूंखे आणे ॾे रेशमी रूमाल, रूना लाइ साहिबु ॻायो। ऐं ॿियो गानो हुयो जेको हीउ हिकिड़ो वॾे घराणे जो फ़र्दु वेठो आहे, सो हिननि जो चाचा जेको आहे रजबली साहिबु, उॾुर पखीड़ा देस ॾांहुं जेको आहे, उहो एॾो हिकिड़ो इन फिल्म जे सिचुएशन जे हवाले सां दर्द भरियो हिकिड़ो सोज़ भरियो गानो हुयो, जेके फिल्मुनि जी डिमांड बि हूंदी ज़ाहिर आहे उहो, पर हुनजो मैचिंग एॾी सुठी आहे। ऐं पहिरियों भेरो मूंखे हिकिड़ी वॉइस किलिंग बि थी, छाकाणि जो घणो करे अॻे यूसुफ साहिबु वग़ैरह जा गाना जेके आहिनि उहे घणा ईंदा हुआ। हिकिड़ो नओं गानो आवाज़ जेको आहे, हा जी हा, गानो सिंकिंग न हो, ओवरलैप एक्सप्रेशन हुआ। बिल्कुलु बिल्कुलु सही था चओ, ज़बरदस्त। असां वटि म्यूज़िकल आइटम आहे, पर उन ते वञण खां पहिरीं इक़रार रजबली सां तव्हांजी केतिरो वेझड़ाइप रही? छो जो काफ़ी अरसे खां मुल्क खां ॿाहिरि आहिनि, त तव्हांखे केतिरो यादि आहिनि? केवला साईं हू जॾहिं बि हिते माना जेकॾहिं ॿाहिरि बि हूंदा हुआ त बाबा जेसि ताणी जीअरा हूंदा हुआ त उहो हर साल रुॻो बाबा जे लाइ ईंदा हुआ। अच्छा जी। पोइ जॾहिं गुज़ारे विया त पोइ फ़ोनिक जेको राब्तो हूंदो आहे उहा रहियो आहे ऐं हले पियो तव्हांजी दुआ सां। ख़ुदि हज़रत इक़रार ज़िक्र कयो पिए रजबली साहिब जो, ऐं ख़ैर सां रज बि परदेस में रहनि था। असां वटि आइटम आहे, उनजा बोल बि ईअं ई आहिनि त परदेस वञण वारा पहिरीं रुना लैला जो आवाज़ु आहे, अचो सभु गॾिजी ॾिसूं था।
मन त महिरबानो अवां जे साम्हूं हाणे पेश कंदासीं ॿ अहम प्रोफाइल्स जेके हिन फिल्म में परफॉर्म कंदड़नि सां तालुक़ु रखनि था। पहिरियों प्रोफाइल आहे ग़ुलाम मोहम्मद चन्ना साहब जो। हैदराबाद में जनम वठंदड़ ग़ुलाम मोहम्मद चन्ना जो वालिद गुलाब शाह हिकु कारोबारी शख़्सियत हुयो जंहिं पंहिंजे पुट खे उन ई मैदान सां वाॻियल ॾिसणु चाहियो थे। ग़ुलाम मोहम्मद खे गवर्नमेंट हाई स्कूल हैदराबाद में दाख़िल करायो वियो ऐं उतां हुन FSC कई, पर खेसि फ़नून लतीफ़ा में शाइरीअ, मौसीक़ारीअ ऐं फिल्म मेकिंग जो बेहद शौक़ु रहियो। हुन फिल्म बादल ऐं बरसात जी कहाणी लिखी ऐं पंहिंजे फिल्मी सफ़र जी फ़नी शुरूआत कयईं ऐं पोइ त संदसि कलम ख़ूबसूरत तहरीरुनि खे ॾियणु खणणु शुरू कयो। GM फ़क़ीर जे नाले सां फिल्मी शाइरी सर्जींदड़ ग़ुलाम मोहम्मद चन्ना हैदराबाद जी मशहूरु फ़नकारा लकी नाज़ सां शादी कई ऐं लकी नाज़ जी धीअ हुमेरा चन्ना दौरे जदीद में गायकीअ में अहम जाइ वालारे थी। सुहिणो सर्जनहार चन्ना साहब हैदराबाद में आसूदह ख़ाक आहे। सिंधी फिल्मूं अथसि बरसात जी रात ऐं मूरख ऐं शाइरतो अथसि बादल ऐं बरसात, परदेसी ऐं प्यार ऐं कुर्बानी। ॿियो प्रोफाइल आहे इस्माइल बिन वासिफ़ साहब जो। मशहूरु हिदायतकार शेख हसन पंहिंजी फिल्म शहनाज़ खणी पाकिस्तान आयो ऐं हैदराबाद में रिलीज़ कयईं त इस्माइल बिन वासिफ़ सां ॾेठ वेठ थी वियसि ऐं मथां वरी फाज़लानी साहब सां संदसि मुलाक़ात ऐं उमर मारी जो ठहणु संदसि साथ खे गहरो करे वियो। शुरूआत में उर्दू फिल्म दिलरुबा डाकू जी कहाणी लिखियईं जंहिंमें स्क्रीन प्ले नादिर बलोच जो हुयो। तंहिंखां पोइ इस्माइल बिन वासिफ़ केतिरियुनि ई फिल्मुनि जा मकालमा ऐं मंज़रनामा लिखिया जिन में बादल ऐं बरसात ऐं धरती ऐं आकाश शामिल आहिनि, जिन में बादल ऐं बरसात त बेहद मशहूरु थी। हिन साहब धरती ऐं आकाश जी हिदायतकारी बि कई। लेखक ऐं मकालमा निगार तौरु बादल ऐं बरसात, अण रिलीज़ थियल दिलदार, मुमल राणो ऐं हारी, मोहब्बत ऐं मज़हब शामिल आहिनि। हिदायतकार तौरु धरती ऐं आकाश। फिल्म जो ज़िक्र हले पियो बादल ऐं बरसात जो ऐं यकीनन ईअं आहे त कुझु गाना अहिड़ा आहिनि, ख़ातिन इज़त कुझु आइटम अहिड़ा आहिनि जेके पंहिंजी दिलपज़ीर शाइरी खे बि समोए वठंदा आहिनि त धुन जो बि पंहिंजो हिकिड़ो मख़सूसु अंदाज़ हूंदो आहे। अवां जे लाइ हिन फिल्म जो हिकिड़ो ॿियो सदाबहार गीत पेश कयूं था।
अखिया सांगी जा संभाल खुश थिया माण्हू देत जा बाबर चिड़ा खुश थिया माण्हू देत जा बाबर चिड़ा हम चढ़े बाबर चिड़ा हम चढ़े बाबर चिड़ा हम चढ़े बाबर चिड़ा हम चढ़े गायो रे गायो रे गायो रे गायो रे इन ते ई हिन फिल्म जे बाबति गुफ़्तगू जे हवाले सां पहिरें सिमा अव्हां खां मोकिलायूं था। इन ई तो असां अव्हां जिते बि ख़ुशि हुजो शादी आबाद हुजो पंहिंजे मुअज़्ज़िज़ महिमाननि जा इज़त शाकिर आहियूं त असां वटि कई आया आहिनि ऐं हिन फिल्म जे हवाले सां एॾी सदाबहार ख़ूबसूरत गुफ़्तगू अव्हां जे साम्हूं पेश थी रही आहे। इंशाअल्लाह लज़ीम ईंदड़ हफ़्ते अव्हां सां वरी मिलंदासीं ऐं पंहिंजे महिमाननि खे असां छॾियूं कोन पिया छाकाणि त हिननि खे असां सां गॾु रहणो आहे ऐं ॿिए हिसे में बि गुफ़्तगू करणी आहे। इजाज़त ॾींदा फ़ी अमान अल्लाह। अल्लाह भाई।